अदा जेकॾहिं तव्हांखे डैम ते एतिराज़ आहे त पोइ भला पाणी ज़ख़ीरो करण लाइ ॿियो को ऑप्शन तव्हांजी नज़र में आहे त महिरबानी करे ॿुधाए छॾियो। अदा डैम ठाहिण को ग़लति कोन्हे, पर इन कंडीशन जे हिसाब सां ठाहिण सही बि कोन्हे। पाणी ज़ख़ीरो करण लाइ पाणी जो हुजणु ज़रूरी आहे। सिंध अॻु में ई पाणी जे मसइले खे मुंहुं ॾेई रही आहे। फसल सुकनि पिया, डाउन स्ट्रीम में कैपेसिटी जे हिसाब सां पाणी नथो वञे, इन करे इंडस डेल्टा तबाह थी वियो आहे। लाड़ जी लखें एकड़ ज़मीन समुंड गिड़काए वियो आहे। डैम ज़ाया थींदड़ पाणी खे बचाइण लाइ ज़रूरी आहे, जंहिंमां न सिर्फ़ पाणी बचाए सघिजे थो बल्कि बिजली पैदा करे मुल्क जी ज़रूरत खे बि पूरो करे सघिजे थो। पर सवाल इहो आहे त एतिरो पाणी आहे किथे? दरिया मां वारी पई उॾामे। ठटा सिजावल ऐं बदीन जा ज़मींदार मज़ूरियूं पिया कनि, ज़मीनूं बंजर बणिजी वियूं आहिनि। हीअ हक़ीक़त आहे त डैम ठाहिण में मुल्क खे फ़ाइदो आहे, पर हीअ बि त ॾिसो असांखे नुक़सानु केतिरो आहे। मुल्क खे फ़ाइदो आहे त असांखे बि फ़ाइदो थींदो न। तूं पहिरीं ही क्लब ॾिस, इन जा जवाब वठी दे, पोइ पाण ॻाल्हायूं था। क्या सुबह सड़क ने अपने लोकेशन से 10 क्यूसेक भी ज्यादा पानी कहीं लिया हुआ है? हमारा ये एतराज ही नहीं। मैं कहता हूँ कि से A to Z खिलाफ एक काम आप मेरे सवाल का जवाब दें। साहब मेरे सवाल का जवाब दें कि पहले दिन से ये ढाके की तरह कर रहे हैं। आप जवाब दें। पलीजो साहब का ये कहना है। आप रिलेवेंट करें तो हम सुनेंगे, वरना आई हैव नो टाइम फॉर दिस इरेलेवेंट। सरमन नहीं सुनेंगे, सरकारी अफसरों के सरमन सुनने के लिए। इनका ये कहना है कि ऊपर वालों को बात का जवाब दें। क्या हमारी इजाजत के बगैर बारी दुआब कैनाल 1859 में निकाला था? हमारे इजाजत दी थी। 1935 के एक्ट में ये रूल है कि लोअर प्रिपेरियन के इजाजत के बगैर ऊपर वाला पानी नहीं लेगा। क्या राव कमीशन ने ये फैसला किया था कि दिस रिटर्न द लोअर रिपेरियन से? आपने पढ़ाई नहीं है, आपको पता ही नहीं आप क्या कर रहे हैं। आप तो हुकूमत के हुकुम इदारे में बातें करें। वट डू यू नो बट आप मेरे सामने आए किताब फहातु बुरहानुकुम इन कुंतुम सादिकीन, हमारे साथ आपके बात करें। आपने इंजीनियरों से बात की, हमारे साथ बात करें। आई नो द इंटरनेशनल लॉ, आपको बताऊंगा कौन सा लॉ है। आपने एंडरसन पढ़ा हुआ है, आपने उनकी दूसरे अथॉरिटीज हैं, वर्ल्ड अथॉरिटीज हैं। राव की अथॉरिटी है, कमीशन की अथॉरिटी है, एंडरसन कमेटी है, कॉटन कमेटी है, राव कमीशन। आपके अंदर लॉ है नहीं, 1935 एक्ट है, आपके अंदर लॉ है नहीं। पाकिस्तान बनने से पहले के है ना, अब भी है। दिस इज द प्रेजेंट लॉ। पाकिस्तान के लॉज बेसिस ये इंडियन लॉ पर हैं। इनको पता ही नहीं ना इनको। पर अदा जेकॾहिं इहो ग़लति हो पोइ इनखे रोकियो छो कोन? अदा इन करे तो घोड़ा घोड़ा कयूं पिया, अञा ॿियो छा कयूं? पर इन में ॾोह रुगो पंजाब जो नाहे, किथे त असांजा हथ बि शामिल आहिनि। ज़ुल्म तॾहिं वधंदो आहे जॾहिं कमज़ोरी वाज़े हुजे, जज़्बा ईमानदारी जे बुनियाद ते हुजनि हा, त ज़ुल्म जा जनाज़ा सरे आम ॾिसो हा। सिंधु द डैम सिंध में तबाही आणींदो, लखें खानदाननि खे बेघर करे छॾींदो। ही उहो फ़ाइदो आहे जंहिंजी कुर्बानी सिंध जो उहो ग़रीब तबिको ॾींदो, जंहिं लाइ गुज़र जो वसीलो सिर्फ़ ज़मीन जो टुकर आहे। फेसबुक जी दानिशवरनि खे कहिड़ी ख़बर त हिते 2 एकड़ ज़मीन खे पाणी ॾियण लाइ सही सही राति जा उजागा करणा था पवनि। पाणी जे वारे लाइ ॿियनि खे हथ वधणा था पवनि। हिकु हिसे खे गैराबाद करे ॿिए हिसे खे आबाद करण जी इजाज़त कानून में नाहे। रियासत सभिनी क़ौमनि जी नुमाइंदगी करे थी। असांजो बि ओतिरो ई हक़ आहे जेतिरो ॿियनि क़ौमनि जो आहे। अहिड़े ॾुखे वक़्त में अहिड़ा फ़ैसिला करणु नफ़रत वधाइण खां सवाइ ॿियो कुझु बि नाहे। जॾहिं पूरी सिंध इन डैम खां इनकारी आहे, पोइ ही ज़िद छा जो आहे? ही वक़्तु मुतहद थी मुल्की चैलेंजिस सां मुक़ाबिलो करण जो आहे। बुख, बीमारी, बेरोज़गारी, इन्हनि सां असांखे जंग विढ़णी आहे। यादि रखो त का बि रियासत गुरबत खे बर्दाश्त करे सघे थी, पर नाइंसाफ़ी जी लहर बर्दाश्त नथी करे सघे। समाज तॾहिं तबाह थींदो आहे जॾहिं इंसाफ़ ख़तम थी वेंदो आहे। दुनिया जी तारीख़ में जेकी बि फ़ैसिला ताक़त जे ज़ोर ते कया विया, उन्हनि जो नतीजो हमेशह ग़लति ई निकितो आहे। यादि रखो त आज़माइश रियासत ते अची वञे त क़ौम साथ ॾींदी आहे, पर जेकॾहिं क़ौम ख़ुदि आज़माइश जे सफ़र में हुजे ऐं नाइंसाफ़ी उरूज ते हुजे, त अहिड़ी हालत में बग़ावत उरूज माणे हिकु नओं इनक़लाब आणींदी आहे।